संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप जम्मो झन के स्वागत, अभिनंदन, वंदन। अउ सब बने बने हावो त नहीं हो तुमन ते गा? हमन तो हावे हन बने बने। अउ फिलहाल संगवारी हो, अभी सीजन लग गए हे कार्यक्रम के, झांकी वाले, त तैयारी में हमन हा जुड़े हन अभी कार्यक्रम के आए जाए के। तो हमन भवन हा हावे दे, त लेकिन ये भवन हो गए एकदम खंडहर असन संगवारी हो दे, जिहाँ हमन झांकी सामान ला रखथन। तभी हमन नवा भवन बनत हे अउ अलग जगह में, तभी हमन सामग्री मन ला देखत हन, काबर कि छत ले पानी चुहत रहिसे, त ढांक ढुकी के रखे रहे, रखे बर। तभी कतिक बन हे, काबर कि के तारीख के कार्यक्रम हे दिनेश? 3 तारीख के कार्यक्रम हावे हो। 3 तारीख से कार्यक्रम हमर चालू हो जाही, त ओकरे व्यवस्था में अभी हमन बने पड़े हावन। अब यदि आर्मी वाले मन के ओकर पैंट वैंट मन ला, सब चीज ला देखत जात हे दे। अउ अभी ये दे गेंदा टोला वाले हमर संगवारी ह बुकिंग बर फोन लगाते, रुक गोठियाथों तहान वीडियो ल बनाहूँ। तो सफा सामान वामान ला ओरिया ओरिया के देखत हन, ये दे निकाल रहे हे सामान। अउ मेकअप सामान में का का बचे कि के अशोक ह भिड़े हे, अउ कोती पूरा कपड़ा लत्ता मन ला चोरो बोरो करत हे। अउ मैं कनिक खिलेश यादव बने के कोशिश करत हूँ। मेछा घलो हे का रे? ज्यादा मतलब पप्पू चंद्राकर तो भी अपने पास। हाँ, हाँ, हाँ। अब ठीक लगा संगवारी हो मोला। दौड़ी चाय वाले। अच्छा। अउ ये वाले मेछा ल भी लगा सकथन, लेकिन ये चिपकथे का जी? नहीं तो मोर कता रेडी मेछा हवे, मैं नहीं लगाऊँ। अउ एक कनिक बात संगवारी हो, तुमला मैं हा नागपुर के फेमस चाय वाला, डॉली चाय वाले, चाय वाले ओकर बाल से मिलाहूँ। अभी फिलहाल मैं अखिलेश यादव भाई के बाल में उलझे पड़े हुए थे, मस्त लगत हे। पता नहीं ये झांकी वाले मन ह कइसे पहिर ओढ़ के कूदत हे, मोला खजवाए सन लगत हे। एक कनिक में हमला ठसनी पड़े। तो संगवारी हो, अभी कार्यक्रम होइया हे, अभी मेटेपार वाले संगवारी मन फोन लगाए रहिसे, अष्टमी के दिन बा, तो ओकरे मन से बातचीत हो हन। तब बियाना भेजत भैया इसी के किहिस, तो जल्दी भेज दे भैया इसी के हन। अउ अभी टूरा मन सब बूता काम में चल रहे हैं, तीनों झन आए हैं, सब झन झांकी वाकी जायज के जान में आथे। अउ तुमन वीडियो ल बिल्कुल वॉच करके देखत रहव। अउ धनडोंगरी झांकी से करके सर्च मारहू, जेन जेन ला भी झांकी लगाना हे नवरात्रि में अउ गणेश पक्ष में, तेमन गदागद गदागद फोन लगाहू, नहीं ते पूरा बुक हो जाही संगवारी हो। तहां तुमन कहू यार बुक हो गई इसी के, त इसने मत कहू। त तुमन बिल्कुल सर्च मार मार के देखो। अउ पूरा हदे हमर मेकअप वाले किट, अउ एक कोती अहू ह जोरो बोरो करत हे दे। कइसे कलर कलर नंगत अकन हूँ कर। एक, दो, तीन, चार ठन हे आर्मी पैंट। कितना हे? चार ठन। पाँच ठन होना चाहिए ना आर्मी पैंट। अउ ये है हमारा संदूक। मैं बैक कैमरा से दिखा संगवारी हो। हाँ, कोती बिहाव झांकी के पर्रा वर्रा मन के घलो धनिया बोआ गे हे। अउ ए डहन एमे का का जोराए हवे हाथ मस्त। अउ ये हमर कारपेट मारपेट में रखा हे, छोटे वाले झांपी। अउ ये का हरे? अच्छा, शादी बिहाव करसा हरे। अच्छा, ये तो गुदुम बाजा हरे। अच्छा, अच्छा। तो साफ सफाई में भिड़े संगवारी हो, पूरा हाथ हमर राक्षस अउ बजरंग बली के लड़ाई के मारे हमर गदा मन के पूरा ऐसी के तैसी हो गए हे। देख सकत हो ये दे, आहा दे। ओहो, पूरा करांजन हो गए हे। आहा देख लेवे दे, आहा दे वहू चिथा गए हे बरमाड़े। तभी तीन तीन छः ठन नवा गदा के ऑर्डर दे हों, लेकिन सात ठन दे लगही का रे, एक ठन दे लगही का रे। तो शेष भाई ल फोन लगा के बताए लगही सात ठन कहिके। अउ बघवा घलो नाराज टाइप के हे, अब्बड़ दिन में निकालत हों इसी कहिके। अउ ये हरे मुकुट दे, ये वाले मुकुट ला भी ऐसे टूरा मन पहिने नहीं धरे, एकदम असकटाथे। अभी वो खपले वाले मुकुट आहे तब ले, नीति वाले मुकुट ला पहिन के डिंग मारे मन, स्मार्ट टाइप के। तो बघवा मुड़िया कहाँ यार? अच्छा, यहाँ गोंजाए होही का? अउ भीतरी वाले सामान मन के हाल चाल ला देखे लगही संगवारी हो। ये देख लो, मैं बताए रहे हूँ ना, पानी हा चूथे से करके नीचे कच्चा हो गए हे। अउ ये मेरा दफड़ा, अउ एक कोती ये चलत हावे तो मस्त हे दे। ये हमर बड़े राक्षस मन खड़े हावे हे दे। ये हमर रूम हे जी। अउ एक झन बड़े राक्षस हे एकदम हे। लाइट ला बार तो रे। लाइन गोल हे कथे। ये आर्च में सब रखा हे दे। हाथ वाथ मन ह, एती नक्शा उक्शा मन ह, एती पत्थर बने हे, तेहू मन सब रखाए हवे। अउ ये हमर, ये हा नोहर कका के गद्दा, नहीं, सोन सिंह कका के गद्दा। अउ ये रहन बढ़िया हवे दे। अउ शेषनाग वहाँ दे तोपाए परे हवे हे। अउ एदे सामान मन ह एक्सपायर हो गे संगवारी हो, जेन जेन ल लगही जुन्ना सामान ते मन हमर मन करा लेग जहू। अउ ये डुडुम ह कइसे हे जी? काला नंगारा ल देख ले। मोला डुडुम ह सुर में नहीं अच्छे लगत हे। संगवारी हो, ये हरे ब्रह्मा देव हाथ। अच्छा, कइसे एक ठन हाथ ह कोलवा सा हो गे पगला? ना, बरसात के मौसम में ये हो गए हे। सिपे जाके। सिपे जाके हे, देख कहाँ ठीक हे। ओ, लगत तो हे सिपे जाए हे सर। ये है डुडुम हमारा। वाह, उतारे नहीं रिस पगला गऊ। एकरे कारण टाइट है वीडियो। हाँ, वो पूरा हे, हम तो हे नहीं हुए। एकर पना ल देख तो। ये साले बजैया मन ला ध्यान देना चाहिए ना। पूरा रोहो पोहो कट रहे। एक ठो बघवा कहाँ है? एक ठो होही ना। हद। वाह। जामवंत के बूता बन गे संगवारी हो। मैं तुमन ला काला गोठियाव संगवारी हो, ये वाले मुड़ी हा ले दे के मिलथे। ये वाले जामवंत के मुड़ी हा, ये तभी ले जाबे तो कोलवा मोलवा असन ला दिखा देथे एकदम से। ये मुड़ी हा मोला ले दे के मिले रहिस दुरुग में, अउ अभी आए त नहीं आए ते, वो जहूँ एक आधी ले बर। हाँ, तब समझ में ही मोला। त ये तो चलत हमन के तैयारी हा झांकी के। त छोटे छोटे हमर झांकी के क्लिप मन ला देखो अउ बढ़िया सर्च मारू श्री विद्यादानी जय झांकी परिवार धनडोंगरी करके, त हमर झांकी हा आ जही। अउ जेन जेन ला झांकी लगाना हे, ते मन संझ के रहा हमन ला संपर्क कर लूहू। अउ अभी आधा सामान निकले हे, आधा सामान ह अभी कुरिया में रखा हे, आधा सामान घलो नहीं भैया, बहुत अकन आधा ले ज्यादा रखा हे। हाँ, तो टुरा मन ला, वो कपड़ा मन ला कांचे दे दहू, कांच नहीं। के ठन बंदूक ह टूट गे कहा जी? ये वाले धनुष। हाँ, तो भयंकर तैयारी में हमन जुटे हुए हैं अभी। अउ संगवारी हो, अच्छी असन लगत मोर लगे बा, लेकिन ये आ गया डॉली चाय वाला। अरे मोर केटली ला रे, मोर सामान ला, मोर सामान अरे मतलब ला ला ला। हाँ, हाँ, ये अब संगवारी हो मैं लगत हूँ नहीं, अब संगवारी हो मैं लगत हूँ नहीं डॉली चाय वाला ये दे। तो आओ, फिर तो कट है हमारे 10 रुपया, 10 रुपया। हमर चाय एक महंगा मिलथे, तुमन 5 में पिया दो, लेकिन मोर वाले 10 वाले हरे। तो चलो, बिल्कुल तैयारी में भिड़े रहा। डॉली चाय वाले के चाय, डिस्पोजल ला भाई। आओ, सब सामग्री मन ला सांट सांट के, निमार निमार के देखत हन अभी। सब वो दोनों ठन झांकी के हिसाब से, दोनों ठन झांकी के हिसाब से सामान मन ह अलग-अलग पेटी में गोंजाए रथे, एक ठन झांकी के एक ठन में, एक ठन झांकी के एक ठन में, ऐसे ऐसे सांट के निमार के रखे रथन डॉली चाय वाले के संग। अब बिल्कुल हमन डॉली चाय वाले कर तो चाय नहीं पियन, लेकिन तुमड़ी बोर्ड के बिरजू चाय वाले कर चाय पीथन, मजा जाथे ओकर कर चाय। संगवारी हो, मैं तीन ठन हाथ के हो गए हो। अच्छा, जोगी वाले हाथ के। अच्छा, जोगी वाले रील ला तुमन देख लो इंस्टाग्राम में, आजेच डाले हो, काली डरा है, काली, काली के। बहुत तैयारी में भिड़े बेचारा है। अउ मैं कैसे लगत हे कमेंट करके बताहू संगवारी हो, अउ हमर झांकी कैसे लगथे तहू कमेंट करके बताहू संगवारी हो। अब्बड़ दिन बाद हमन ह कार्यक्रम में निकलबो। पानी बरसात के सेती आर्डर नहीं लेते हैं, आर्डर तो अग्गी लगत ले आथे, हर दिन आथे। जन्माष्टमी बर आए रिहिसे, तो सब आर्डर मन ला नहीं के केहों, काबर पानी बदर गिरत रथे त। तो संगवारी हो, एक कुछ चलत हे हमर झांकी कार्यक्रम में जाए के तैयारी। हवय बंदूक लेके, अउ ये वाले बंदूक ला हमन ह चिरई मारे बर ले रहेन, लेकिन ओकर बाद में हमन ह एमे एक ठन स्टाइल वाला झांकी देखाथन, ताबड़तोड़ एकदम नानचुक बछरू वाले बंदूक घलो हमर करा। देखा भाई छोटे बंदूक ला, ये वाले बंदूक एला बनाए हे अशोक ह, टूट गिस तेकर सेती, है ना? हाँ, ये वाले बंदूक। हाँ। अउ कई ठन गाँव मन में लोक महोत्सव मन में अच्छा लंबा कार्यक्रम चलथे संगवारी हो। स्टार्टिंग है हमर लगभग 1-1.5 घंटा असन दिखाथन हमन स्टार्टिंग ला। लेकिन बड़का मंच मन में एकदम शॉर्ट में देथन, तो कई ठन मजा नहीं आत होही, हमन ला खुदे मजा नहीं आय दिखाए में। और ये डहान पूरा सामान वामान मन बरोबर हो गए हे, हमें भी ठीक ठाक लगत हे। ये दे। और बहुत दिन के बाद में जुड़ा आए हे, फिर मैं टीपने वाला हूँ। और काबर कि वो ह झांकी में जाए जाए दिन में नहीं, नाम गाँव वाम गाँव खसक काम बूता रहे नहीं, फिर भी फालतू खसक घूमे बैठे। और काबर झांकी में नहीं जाते, मेहमान अच्छा जानते हैं, सब झन जानते हैं। हाँ, सब झन जानते हैं, सब झन जानते हैं। ला, मोर चश्मा दे। तो संगवारी, मोर एक चश्मा पहना दे। क्या? मौसम के कहाँ से? कवर में लगवा दूँ ना, एकदम खजवही आ रहा है। अब वो सुखा के तेरी ज्ञान दर्पण मार वही पापा चल के देख पे। हाँ। अब मैं ठीक लगा तुम संगवारी हो यहाँ। टावर तो टाइप के। हाँ, ये चश्मा भी अच्छा लगा थे।